अनेकदा आरोग्य यंत्रणेच्या निष्काळजीपणामुळेच रुग्णांना त्रास सहन करावा लागतो। काही वेळा रुग्ण यंत्रणांच्या ढिसाळपणाचे बळी ठरतात आणि असंच काही तर मध्य प्रदेशच्या छिंदवाड्यामध्ये झाल्याचं समोर येतंय। विषारी कफ सिरपमुळे निष्पाप चिमुकल्यांना जीव गमवावा लागलाय। पण या घटनेला कफ सिरप हे निमित्त मात्र ठरलेलं आहे। जबाबदार तर आरोग्य यंत्रणाच असल्याचं समोर येतंय। आरोग्य यंत्रणांच्या काय चुका झालेल्या आहेत पाहूयात या रिपोर्टमधून। देशभरात कफ सिरपमुळे 18 चिमुकल्यांचा मृत्यू। चिमुकल्यांचे मृत्यू जबाबदार कोण? यंत्रणांच्या 4 चुका, बालकांचा जीव टांगणीला। मध्य प्रदेशच्या छिंदवाड्यात विषारी कफ सिरपमुळे निष्पाप चिमुकल्यांना जीव गमवावा लागलाय। पण या घटनेला कफ सिरप हे निमित्त मात्र ठरलंय। जबाबदार तर आरोग्य यंत्रणाच असल्याचं समोर येतंय। छिंदवाडा इथे विषारी औषधांमुळे चिमुकल्याचा जीव गेल्यानंतर यंत्रणांकडून विषारी औषधाला बंदी घालण्यात आली। 29 सप्टेंबरला औषधाचे नमुने चाचणीसाठी घेण्यात आले, पण चाचणी अहवाल 4 ऑक्टोबरच्या रात्रीपर्यंत उपलब्धच झाला नाही। तर दुसरीकडे तामिळनाडू सरकारनं 24 तासांच्या आत कफ सिरपची चाचणी केली, त्यात 48% विष असल्याचं स्पष्ट झालं। चिमुकल्यांच्या मृत्यूला शासकीय चुका जबाबदार ठरतात। चूक क्रमांक 1, चिमुकल्याच्या मृत्यूनंतरही इतरांना सिरपचा डोस। 2 सप्टेंबरला शिवम राठोड या चिमुकल्याचा मृत्यू झाला, मात्र ही सामान्य बाब असल्याचं डॉक्टरांनी म्हटलं। मात्र त्याच कफ सिरपमुळे पुढील 15 दिवसात किडनी निकामी झाल्यानं 6 मुलांचा मृत्यू झाला। त्यानंतर प्रशासनाला जाग आली। मृत्यूचं कारण स्पष्ट होण्यासाठी 18 दिवस का लागले हा सवाल उपस्थित होतोय। चूक क्रमांक 2, 3 दिवसांनंतर विषारी सिरपवर बंदी। परायसिस येथील 4 मुलांना मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे नागपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं। तेव्हा त्यांची मूत्रपिंड बायोप्सी अहवालात सिरपमधील रसायनांमुळे मूत्रपिंडाचं नुकसान झाल्याचं स्पष्ट झालं। सर्व मुलांना कोल्ड्रिफ हे एकच कफ सिरप देण्यात आल्याचंही स्पष्ट झालं। या अहवालानंतरही औषधांवर बंदी घालण्यासाठी 3 दिवस लागले, तोपर्यंत औषधांची विक्री सुरूच होती। चूक क्रमांक 3, कफ सिरप चाचणीवेळी अधिकारी तीर्थक्षेत्रावर। मध्य प्रदेशात मात्र आरोग्य यंत्रणा आणि प्रयोगशाळांचा ढिसाळपणा सुरूच होता। संशयास्पद औषधांचे नमुने छिंदवाडामधून भोपाळमधील प्रयोगशाळेत पाठवले गेले, तेव्हा औषध अधिकाऱ्यांनी कोल्ड्रिफ आणि नेक्स्ट्रॉ DS सिरपची चाचणी घेण्याऐवजी इतर औषधांच्या नमुन्यांची चाचणी सुरू ठेवली। या सर्व चाचण्या सुरू असताना मध्य प्रदेशचे परवाना अधिकारी असलेले उपनियंत्रक शोभित कोस्ते हे 1 ऑक्टोबरला चक्क तीर्थक्षेत्राला गेले होते। मध्य प्रदेश प्रयोगशाळेतील विश्लेषकांनी नवमी आणि दसऱ्यानिमित्त दांडी मारली। तामिळनाडू सरकारचा अहवाल आल्यानंतर औषध नियंत्रक आणि विश्लेषक प्रयोगशाळेत परतले। चूक क्रमांक 4, बायोप्सी रिपोर्ट नंतरही कोल्ड्रिफ सिरपचं प्रिस्क्रिप्शन सुरूच। बायोप्सी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण सोनी यांनी नागपूरवरून आलेल्या बायोप्सी रिपोर्ट नंतरही त्यांच्या खासगी क्लिनिकमध्ये मुलांना विषारी कोल्ड्रिफ सिरपचं प्रिस्क्रिप्शन देणं सुरूच ठेवलं। त्यामुळे अनेक बालकांना हे औषध दिलं गेलं, त्यामुळे त्या बालकांचा जीवही टांगणीला लागलाय। दरम्यान आता या मध्य प्रदेश सरकारच्या अहवालानंतर शनिवारी रात्री उशिरा डॉक्टर प्रवीण सोनी यांना अटक करण्यात आली आहे। आई ड्रग इंस्पेक्टर्स की टीम इस वक्त आयुष फार्मा पे मौजूद है। हमको आपको तस्वीरें दिखा रहे हैं। देखिए किस तरह से जो दवाइयां हैं उन्हें सील किया जा रहा है। सैंपल के लिए भी कुछ दवाइयों को ले जाया जा रहा है और टीम में यहाँ पर 4 सदस्य की टीम आई थी, जबलपुर से आई हुई है और इनके द्वारा क्या कुछ कार्रवाई की जा रही है वो हम इनसे बात करके जानते हैं। सर, आज आप लोग यहाँ पर पहुंचे हैं, क्या कार्रवाई की जा रही है? हम लोगों को मुख्यालय भोपाल से दिशा निर्देश प्राप्त हुए थे कल। हम लोगों का 6 सदस्य एक अलग से दल बनाया गया है कल, जिसके तारतम्य में आज हम लोग यहाँ पहुँचे हैं। और जो सिरप यहाँ पे पहले जिसमें बच्चों की डेथ हुई ऐसी जानकारी के आधार पे उस जो सैंपल फेल हुआ है उसको आज हम लोग सीज कर रहे हैं।
यहाँ से मतलब जब्त कर रहे हैं और उससे न्यायालय को उसको सूचना देंगे और आगे फिर उसमें जो है प्रोसिक्यूशन की कार्रवाई जो बनती है वो आगे की जाएगी। सर, जो सवाल जवाब यहाँ पर की जा रहे हैं वो क्या सवाल जवाब है कि बॉटल्स कब आई हैं, किसने बुलवाई, क्या इस तरह के सवाल? देखिए, अभी हम लोग इसमें रिकॉर्ड चेक कर रहे हैं। इन्होंने बॉटल का जो ऑर्डर किया था, जैसे इन्होंने जितनी बॉटल मंगाई थी उसमें से कितनी बॉटल इन्होंने सेल की, किस किस रिटेलर को इन्होंने सेल की है, और जितनी बॉटल इनके पास रिमेनिंग है, चूंकि उस बैच का जो प्रोडक्ट है वो फेल हो चुका है लैब से, तो उसको तो हम लोग रिमेनिंग को तो अभी सीज कर रहे हैं। और फिर इन्होंने जहाँ जहाँ सेल की है फिर आगे के उन फर्मों पे भी हम लोग जाके कार्रवाई करेंगे। क्या इनकी सैम्पलिंग भी होगी सर? देखिए, जिस प्रोडक्ट की सैंपलिंग हो चुकी है, जो फेल हो चुका है, उसको हम सीज कर रहे हैं, लेकिन जिसकी अगर सैंपलिंग नहीं हुई है तो उसको अभी हम लोग सैंपलिंग की कार्रवाई कर रहे हैं और साथ में उसको फ्रीज किया जाएगा कि ये लोग उसको बेच नहीं पाएंगे जब तक कि उन प्रोडक्टों की अब रिपोर्ट नहीं आ जाएगी। बिल्कुल, तो आपने सुना किस तरह से जबलपुर से के साथ ही में भिंड, धार, उज्जैन समेत कई ऐसे डिस्ट्रिक्ट्स हैं जहां से अधिकारी अब छिंदवाड़ा पहुंचे हैं। यहां पर पहुंचने के बाद जो ड्रग इंस्पेक्टर्स की 6 सदस्यों की अलग अलग टीमें बनाई हैं, उनके द्वारा यहां पर कार्रवाई की जा रही है। दरम्यान एकीकडे कफ सिरपमुळे बालकांचा जीव टांगणीला लागलेला असतानाच अधिकारी मात्र तीर्थयात्रा करत होते। त्यांच्या या ढिसाळ कारभारावरून संताप व्यक्त केला जातोय। पुलिस में भी प्रकरण दर्ज कराया गया है। जांच एजेंसियां जांच कर रही हैं। कोल्ड ड्रिप हमारा काम कोल्ड ड्रिप सिरप को बैन करना वो हमने कर दिया है और उसका जहां भी स्टॉक मिल रहा है उसको सीज कर दिया गया है। अब कहीं ये स्टॉक कहीं अब है नहीं। जो सेल हो चुका है उसको हम घर घर जाके उसको भी सीज कर रहे हैं। तामिळनाडू सरकारनं तत्काळ दखल घेत सिरपची चाचणी केली आणि औषधांवर बंदी घातली। हेच मध्य प्रदेश सरकारनं वेळीच केलं असतं आणि यंत्रणांनी गांभीर्यानं जबाबदारी निभावली असती तर कदाचित निष्पाप चिमुकल्यांचा जीव वाचला असता। निहारिका सिंहसह ब्युरो रिपोर्ट, NDTV मराठी।